भूत छाड़ मनुष्य का उनका किताब क्यों पर देते जा जा निज कर्म निज संसार को आलोकित कर जा देखी तो परिवार लोक गर्व करतु आम गाँ झील आम छातीटा गर्व फुली उठू जा जीवा आ कर्म करे सबुदिन मारिबी सबुदिन मारिबे माने कौन दरकार अछि कौन दरकार अछि कोन जाबो देबा कहिरा बोलबी हमें गीतार भाई हमें गीतार भाई तेगार जन्म आइछु गोटे पकड़े खाइछु गोटे गाय आके सबोटी गोटे तो ता तो के गाना बांध रखि दिलो नै तबे तुम बोली भाई मन वीर छुट्टी ने पता कि मोते गीता को आगे कोंडे धरिलो दादा थागन आपण कथा कथा सुना करछु भले भी सुना करछु हर बड़े लोग तो समय आगे तुम भाई बड़े तो साइलेंट तो टॉपिक जाई जो ओ साइलेंट तो भाई टॉपिक जाई सुने ओ किता के चुप रहो काहे के चुप रहिबी कौन के चुप रहिबी जो भाई प्रमाणित करके मो चरित्र को तो सुनछि मो तो तुम चरित्र कथा कहूनी तमे मते मूर्ख बनिया तुम जाने तुम कथा मत तुम कहले सही मते बुझि देछि तमे मते कहबो जे तुम चरित्र ठीक नै ओके ओके एते कथा तो भाभी पड़तो ता को पाए सब कौन पाई मुझे किसी भूल करिनी सानो भूलिटा बड़ भाई की सम्मान देजी श्रद्धा करिजी आ निरवसन रे कृतज्ञता जणाई पहुंची भाई तने हमके क्षमा करि दो भाई तने हमके क्षमा करि दो जा भूल आम भूल परमेश्वर पाई तू कहीं तो संसार झड़ सृष्टि कर जा चली जा चली जा जा गीता मोहन भाई ठीक कहते तो स्वामी तो बड़ तो स्वामी कथा मानि चलवा हूँ तो धर्म खबर असुविधा अरे आगे तो किए दिन देखा कि नहीं जा तो स्वामी सागर तो संसार कर स्वामी कथा मानि धर्म करेंगे बोली मो गाँ भाई की असम्मान तो कर तार निज जीवन सुख सौभाग्य भाग्य आकाश तुम निजे गोटे अधीन काल बैशाखी पाल जो काल बैशाखी तुम जीवन को छड़े देव सुख शांति सौभाग्य स्वामी संसार सब किसी सागर तुम स्वामी जन क्षणशील मनीष जहाँ व्यवहार असलित अपसलित सभा तुम जीवन गोटे गोटे घूर्ति बात्य घूर्ति बलय अशांत मेघ सृष्टि करेंगे काल बैशाखी We are
आमका सर्वोच्च वैशाली आम झील राधा बहुत सुंदर झील सी जाना मीटिंग पर से पहुंचला मत साबास कहला चोरी केस नहीं जदि मत ठीक थाए प्रथम अच्छु तू तापर राधा एवं देखा बहुत सुंदर मत बाहर एका जी कहला मुझे मन कली कहला तुम जब बाहा न हुए ताले आत्महत्या करदेवी ए बहु सब बड़ कथा कौन जान आम किसी जगह कटाई कर पड़ू से केटे आनी कहते ए बहु हेलो हे अरे मुझे एते कथा कहि गली तते मो कथा सुबुझिले नाही बा ए बहु सुन किंतु तो कथा सुनी मो अतिरिक्त राइच को चैलेंज करछे सप्तर राइच को अरे ए बाबा तो से जीव को भूली जा कारण कोन से परिस्थिति रे से सरपंच जीव को तो बाबा बहु करी न राजी ए बहु से जीव को भांग मु मरी जीवी मरी जा तू 못하게 어리사 우리 고랑녀 머리가 덥다 아빠 좀 배먹으라 보다 나오겠니 진짜에 시 엉kel 석봉자 찾고 또 배먹으라 보세요 아빠 시기다 말 속으로 믿버리다 엉kel도 제 방초도 올라가이 우리 거리 제 방초설동 선법과 걸리면 ତମେ ଯଦି ସେ ସମ୍ପର୍କ ନ କରିବ ସେ ଝିଅ ସହିତ ମୋ ପୁଅର ବାହାଘର ନ କରିବ ତାହେଲେ ମୋ ପୁଅ ମରିଯିବ 왜요 अरे अबोधर तुम्हारी मो वंशर मो कौन तो दे करी सुनो सुनो मो कथा देखो जमा रागनी मो पुओ ऊपर एते रागनी मो कोन जोंचे कि हम दी परिवार भीतर जो शीतल जुद्ध चलीछि मो बाबू से जल्दी बाहागरटा हेई जाए समझ बाबा ये शीतल जुद्धटा बहुत आई छिबो কিন্তু তো हो भाई हो भाई तो 제대로서 에이 고랑나라 भाई 뭐 하는 일무도 차리니 소정 어베차로지 아고 방에 노드라 보충도 오늘 계획이 상태라니 ହେଲେ ତୁମେ ତା ଉପରେ ପ୍ରତିଶୋଧ ନେବାକୁ ଯାଇ ମୋ ପୁଅର ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିଦେବ ମୁଁ କହିଲି ଏଥିପାଇଁ ଦାୟୀ ହେଉଛ ତମେ ପ୍ରଥମ ସ୍ତ୍ରୀଟା ମରିଗଲା ପରେ ମୁଁ ତମକୁ ବାହା ହେଇଥିଲି କହିଦେଲି ମୋ ପୁଅଟାକୁ ତମେ ମଣିଷ କରି ମଣିଷ କରିବ ହେଲେ ତମେ ତାକୁ ଗୋଟାଏ ଛେଳି ଚୋର କରିଦେଇଛ ଯୋଉଥିପାଇଁ ମୋ ମୁଣ୍ଡଟା ଆଜି ତଳକୁ ହେଇଗଲା ତମେ ଜାଣି ଶୁଣି ମୋ ପୁଅଟାକୁ ତମେ ନଷ୍ଟ କରିଦେଇଛ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ତୁମେ ମାତ୍ର ସ୍ନେହ ମମତା ଦେଇ
ତାକୁ ତମେ ମୁହଁଟା କରିଦେଇଛ ଫୁଲ ଫୁଳ ଟଙ୍କା ହାତେ ଧରେଇ ଦେଇ ତମେ ତାକୁ ତା ବ୍ୟକ୍ତିଗତ ଚରିତ୍ର ନଷ୍ଟ କରିଦେଇଛ ସେଥିପାଇଁ ସେ ବାଚ୍ୟ ଲୋକଙ୍କ ସହିତ ମିଶି ବାଚ୍ୟ କାମ କରୁଛି वाह जमींदार ଜାଣି ଶୁଣି ତମେ କମ୍ଫର୍ଟକୁ ନଷ୍ଟ କରିଦେଇଛ ଆପଣଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଏ ବାହାଘର ଆପଣ ରାଜି ହେଇଯାନ୍ତୁ ବାବୁ ଏ ବାହାଘର ଆପଣ ରାଜି ହେଇଯାନ୍ତୁ ହଁ ବାବୁ ମୋର ମଧ୍ୟ ସେଇ କହିବି ଧରିକି ଶେଷ କେବଳ ତୁମରି କାହିଁ ମୁଁ ମାନୁଛି ବାବୁ ସବୁଥିପାଇଁ ମୁଁ ଦାୟୀ ମୋରି ପାଇଁ ସାନ ବାବୁ ଚୋରର ପରିଚୟ ପାଇଲେ ମୋରି ପାଇଁ ସେ ସରପଞ୍ଚ ଆପଣଙ୍କୁ ଅପସାର କହିଲା ଭରା ସବରେ ଆପଣ ବଦନାମ ହୋଇଲେ ସବୁଥିପାଇଁ ମୁଁ ଦାୟୀ আরে দেখে দেখছো দেখে দেখছো সে সরপঞ্চের অপমান পাইসারে পরে গোটায় গোটায় চোর বাবা বঞ্চিছি না হয়েছে ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ ଏତେ ବଡ କଥା ମୁଁ କେବେ ବି ଚିନ୍ତା କରିପାରିବିନି ବାବୁ ଏ ଗାଁ ବାଲା ସିନା ଜମିଦାର ବଂଶକୁ ଭୁଲିଯିବେ ହେଲେ ଗରିବ କେବେ ବି ଭୁଲିବନି ବାବୁ ଆପଣଙ୍କ ଘର ପେଚ ତୋରାଣି ବି ଆମେ ଆଜି ମଣିଷ ଆସିଥିଲି ସେ ଛେଳିର ମୂଲ୍ୟ ଦେବାକୁ ହେଲେ ଏଠି ଆସି ଦେଖୁଛି ଗୋଟେ ନୂଆ ସମ୍ଭାବନା ଦୁଇଟା ପରିବାର ମିଶିଲା ଭଳି ସମ୍ଭାବନା ଆପଣ ଏ ବାହାଘର ପାଇଁ ରାଜି ହେଇଯାନ୍ତୁ ବାବୁ ରାଜି ହେଇଯାନ୍ତୁ ଆପଣ চুপচাপ পড়ে যাও চল ବାବୁ ମୁଁ ଆପଣ ଗୋଡ଼ ଧରୁଛି ବାବୁ ଆପଣ ଏ ବାହାଘର ପାଇଁ ରାଜି ହେଇଯାନ୍ତୁ ବାବୁ ଆପଣ ରାଜି ହେଇଯାନ୍ତୁ বড় ছাড় করছি বড় ছাড় করছি ତା ବହିଟା ମାନେ ଫୋପାଡ଼ି ଦେଲ ସେ ଆମ ଗାଁ ପୁଅ ଗାଁ ଭାଇ ଆମର କିଛି ହେଇଗଲେ ସେ ଆମକୁ କାନ୍ଦ ଦବ ମୋ ପୁଅର ସୁବିଧା ଅସୁବିଧା ମୋ ପୁଅକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବ ଅହଙ୍କାରର ଭାବରେ ତମେ ସବୁ ସମ୍ପର୍କକୁ ଭୁଲି ଯାଉଛ ସବୁ ସମ୍ପର୍କକୁ ଭୁଲି ଯାଉଛ ତମେ ନାଇଁ ମା ନାଇଁ ବାବୁ କିଛି ଭୁଲି ନାହାନ୍ତି ସବୁ ମନେ ରଖିଛନ୍ତି ଖାଲି ରାଗ ଯାହା ତାଙ୍କୁ କବଳିତ କରି ରଖିଛି ତମେ ଦେଖିବ ମା ଏ ବାହାଘର ପାଇଁ ବାବୁ ନିଶ୍ଚୟ ରାଜି ହେଇଯିବେ ବାବୁ ଆପଣଙ୍କୁ ସେ ସରପଞ୍ଚ ବଡ଼ ପାଖକୁ ଯିବାକୁ ପଡିବନି ଖାଲି ମତେ ଅନୁମତି ଦିଅନ୍ତୁ ହନୁମାନ ଭଳିଆ ଯିବି ସୀତା ଘରକୁ କାନ୍ଧରେ ବସେଇ ଉଡେଇ ଉଡେଇ ନେଇ ଆସିବି ସେ ସରପଞ୍ଚ କିଛି କରିପାରିବନି ଖାଲି ଜଳ ଖାଇକି ଚାହିଁଥିବ କାହିଁକିନା ମିଆ ବିବି ରାଜି ତ କ୍ୟା କରେଗା କାଜି ବାବୁ ଆପଣ ମନା କରିଦେଲେ ସାନ ବାବୁ ଯଦି କିଛି କରି ବସନ୍ତି ତାହେଲେ କଣ হবে ଗ୍ରନ୍ଥର ଅବସ୍ଥା ବାବୁ ମୁଁ ଆପଣ ଗୋଡ଼ ଧରୁଛି ବାବୁ ଏ ବାହାଘର ପାଇଁ ରାଜି ହେଇଯାନ୍ତୁ ବାବୁ ଆପଣ ରାଜି ହେଇଯାଅ ମୁଁ ବି ଆପଣଙ୍କ କରୁଛି ଆପଣ ବାହାଘର ରାଜି ଦେବେ ବାବୁ ଆପଣ ଏ ବାହାଘର ରାଜି ହେଇଯାନ୍ତୁ ঠিক আছে এ বাহাঘর হব কিন্তু এ বাহাঘরে মোর কিছু ভূমিকা রইবনি